दकलय् न्हापां गुम्हेसिगु पुण्य स्मृति नःलि पत्रिका परिवारं स्वर्गीय करुणाकर वैद्यजुयागु नःलि विशेषांक पिकयागु ज्या जुल। वसपोलं करुणाकर वैद्यजुयात लुमंकुसे जिगु कोटि कोटि वन्दना। हनेबहःम्ह थौंया सभाया नायः नरेशवीर शाक्यजु, हनेबहःम्ह मू पाहां गुरुवर सत्यमोहन जोशीजु, अथे डायसय् च्वनादीपिं हनेबहःपिं करुणाकर वैद्यजुया सकल जःपिं, थन झायादीपिं हनेबहःपिं दाजुकिजा तता केहेँपिन्त जिगु हनाबनाया नाप हानं छकः ज्वजलपा। थौं नःलि पत्रिका परिवारं श्रद्धेय करुणाकर वैद्यजुयात लुमंकाः गुगु विशेषांक पिकायेगु ज्या जुल। थुकिया निंतिं नःलि पत्रिका परिवारयात जिं दुनुगलंनिसें सुभाय् देछानाच्वना। अथे करुणाकर वैद्यजुयागु विषयलय् छत्वाःचा नवायेगु मौका जितः गुलि बिल, उकिया निंतिं नं हानं छकः नःलि पत्रिका परिवारयात जिगु सुभाय् दु। जिमिसं लोक साहित्य परिषदं अतिकं हनाम्ह, अतिकं श्रद्धा यानाम्ह व्यक्तित्व खः करुणाकर वैद्यजु। थौं स्वयाः 116 न्ह्यः यलया स्वादँ त्वालय् मां रत्नमाया, बौ सूर्यमानया कोखं जन्म जूम्ह करुणाकर वैद्य नेपाःया लोक साहित्य ख्यलय्, लोक बाखंया ख्यलय् गबलें ल्वःममवनीगु नां खः। खः, वय्कः नांया ल्यूने वैद्य तल, तर थ्व वैद्य वय्कःपिनि कुलान पेसा कथं खः। वय्कःया कथं ला वय्कःपिं सप्तपुर विहारया शाक्य कुलया धायेमचा खः। गुम्ह चाहिँ झीसं थ्व नेपाल भाषा पुनर्जन्म कालया छम्ह महारथी धर्मादित्य धर्माचार्यया काय्चा खः। अले वय्कःयात करुणाकर वैद्यजुयात जिं स्यूकथं अर्थात् जिं न्यनाकथं अप्वः चाहिँ प्रभाव कका धर्मादित्यपाखें बुद्ध धर्म, मातृभाषाया अनुरागय् चाहिँ बीजारोपण जूगु ब्वनागु दु। थ्व हे कथं आः झीसं करुणाकर वैद्यजुयागु खय्‌त नं वय्कःया काय् भाजुं नं वय्कःया विषयलय् यक्व खँ कनादी धुंकल। अथे हे चाहिँ छत्रबहादुरजुं, मदन सेनं। तर चाहिँ आः जिं कथं वय्कःया पतिगु चाहिँ कृति अध्ययन यानाबलय् वय्कःया व्यक्तित्वया चाहिँ अध्ययन कथं यानाबलय् वय्कः चाहिँ छगू बहुआयामी व्यक्तित्व खः। अले गुगु आयामय् वय्कलं पलाः तयादिल, उकी वय्कलं छगू ठोस ठोस योगदान बियावंगु झीसं खनी। दकलय् न्हापां वय्कःया व्यक्तित्व चाहिँ छम्ह वैज्ञानिक अथवा छम्ह सिरामिक विशेषज्ञ कथं खंके फु। छाय्‌धाःसा वय्कः नेपाःया दकलय् न्हापां सिरामिक विषयलय् डिप्लोमा यानादीम्ह छम्ह प्राविधिक खः। अले वय्कलं थ्व नेपालय् सिरामिक इन्डस्ट्री खोले यायेत, थन चाहिँ चा अथवा सिरामिक वस्तु दय्केत योग्य दु, जुल कि मजू, थनयागु चा ला कि मखु धकाः अध्ययन यानाः अझ बनारस विश्वविद्यालयय् परीक्षण यानाः थन सिरामिक इन्डस्ट्री वीरगञ्जय् मतलब चाय्कल, तर दुर्भाग्यवश थीथी कारणं यानाः व बन्द जुइमाल। तर वय्कलं थःगु व अन ज्या याइबलय् गु अनुभव दु खः, व अनुभव सितिं मवनेमा धकाः मृत्तिका उद्योगको रूपरेखा धकाः छगू लिपायापिन्त लंक्यनेत, हानं व चाहिँ विषयलय् ज्या याइपिन्त सफू च्वयादिल। थ्व छगू नं वय्कःया ठोस योगदान खः। गुगु सफूयात मदन पुरस्कार नं प्राप्त जुल धायेबलय् थ्व सफू चानचुन क्वफुलिं पति सीदत। अथे वय्कलं थनया पति छगू चाहिँ परम्परागत गु चाहिँ क्राफ्ट खः, अथवा परम्परागत नेपाःया प्रविधि खः, थ्व सम्बन्धी नं वय्कलं सफू च्वयादिल। अले केवल चाहिँ थ्व चाहिँ नेपाली भाषां जक मखुसे विदेशीपिसं नं नेपाःया पति परम्परा, Craft and Tradition of Nepal धकाः चाहिँ व सफू नं वय्कलं अंग्रेजी भाषां नं च्वयादिल। थ्व वय्कःया विज्ञान तथा प्राविधि ख्यलय् थ्व चाहिँ ठोस योगदान खः। थुलि अलावा वय्कलं थ्व अनुसन्धान यानाः नेपाःया पुलांपिं वैज्ञानिक सु सु खः धइगु गुम्ह वैज्ञानिकतय्गु छगू जीवनी नं वय्कलं पिकयादिल। अले जब वय्कः चाहिँ सिरामिक विषयलय् गु चाहिँ कारखाना खः, व चाहिँ बन्द जुसेंलि वय्कः शिक्षण पेसाय् झायादिल। शिक्षण पेसाय् वय्कः चाहिँ, वय्कः छम्ह रसायनशास्त्र, केमिस्ट्री शिक्षक खः। अले अनं वय्कः ला छम्ह लोकंह्वाःम्ह त्रिचन्द्र कलेजय् छम्ह शिक्षक हे जुल। गुलि वय्कःया विद्यार्थीपिं थौं नं दनि जुल। अले नं वय्कः चाहिँ सुंक च्वनामदी। वय्कः मेम्ह पासा नाप जानाः उ इलय् गुलि नं विज्ञानया सफू दु, फुक्क चाहिँ पिनेपिं विद्वानपिन्सं जक च्वइगु। गथे भारतीयपिं अथे जक जुल, झीसं नं छाय् च्वइ मफइ धकाः प्र्याक्टिकल गाइड टु केमिस्ट्री, अथे चाहिँ Golden Guide to Chemistry, Practical Chemistry धकाः थज्याःपति स्वंगू प्यंगू सफू चाहिँ उ इलय् विद्यार्थीपिन्त ज्याख्यलय् जुइगु च्वइदिल। गु सफू थौं तक नं अझ चाहिँ ब्वनाच्वंगु दनि। अथे चाहिँ जिमिसं ब्वनापति सामान्य विज्ञान धकाः 9-10 क्लासय् ब्वनापति व सफू नं वय्कलं हे च्वइदीगु खः। धायेबलय् विद्यार्थीप्रति नं वय्कःया उलि हे प्रतिबद्धता दु। थुलि जक मखु, वय्कः खय्त छम्ह वैज्ञानिक खः, छम्ह प्राविधिक खः। उ इलय् प्रजातन्त्र जुइ धुंकाः यलय् अथवा थःगु त्वालय् लगंख्यलय् चाहिँ स्कुल मरुगु वाः चाय्काः मच्छिन्द्र इन्स्टिच्युट खोले यानादिल। अथे हे चाहिँ ज्या याः वनेमाःपिन्त जागिरदारपिनिगु निंतिं वय्कलं चाहिँ नवीन प्रौढ स्कुल धकाः थ्व नं खोले यानादिल। थ्व गुकी चाहिँ वय्कःया थः हेडमास्टर जुयाः गुलि तक ज्या यानादिल। थ्व जुल वय्कःया चाहिँ प्राविधिक ख्यलय् जुल। थ्व चाहिँ प्राविधिक ख्यलय् वय्कलं निगू चाहिँ पुरस्कार चाहिँ प्राप्त यानादिल। छगू मृत्तिका उद्योगया लागि, छगू ट्रेडिसनल क्राफ्ट एन्ड आर्टयापति सफूया निंतिं प्राप्त जुल। अले वय्कःया तसकं हे लुमंके बहःगु दकलय् महत्त्वपूर्णगु पक्ष ला लोक साहित्य ख्यलय् खः। नेपाः विविध जाति, विविध भाषा, विविध संस्कृतिया देय् खः। प्रत्येक जातिया थःथःगु लोक संस्कृति दु। नकतिनि आः थन करण सेनजीं धयादिल, छत्रबहादुरजीं धयादिल, अथे दिवाकर वैद्यजुं धयादिल। मतलब छुं नं जातिया चाहिँ लोक संस्कृति लोप जुइगु, व जाति लोप जुइगु। छपु बाखनय् हे चाहिँ व जातिया चाहिँ मनोविज्ञान दु, वया अर्थतन्त्र दु, सामाजिक संरचना दु, संस्कृति दु धायेबलय् थुइत संरक्षण यायेगुपति लोक बाखं नं खः। तर उ इलय् तक बाखं न्यन, अजिपिसं, बाजिपिसं बाखं न्यन, छय्‌पिसं बाखं न्यना काल, अले उलिंच्या बाखं थुलिंच्या जुयाः सिधयाः वन। तर वयात लिखित रूपय् तयेगु मखु। तर वय्कः खः छम्ह चाहिँ वैज्ञानिक खः, छम्ह शिक्षक खः। तर वय्कलं थःगु चाहिँ इलय्, थःगु लाःगु फुर्सद इलय् गबलें सुंक च्वनामदी। नकतिनि तक पोखरा वंसां नं ल्वहं छगलय् नं वय्कलं बाखं लुइकादिल। अथे द्यः समयय् नं वय्कलं बाखं लुइकादिल। तर बाखं लुइके अथे वनाः चाहिँ मतलब चागः लुइके थें अःपु मखु। बाखं कनीम्ह मनूया ई लाके माल, वयात ह्यय्के माल ला, वयात चाहिँ मानय् याये माल ला, नकां जिल ला, अथवा छुं निगः प्यंगः खर्च यानां जिल ला, अथे यानाः चाहिँ वय्कलं चाहिँ बाखं चाहिँ ब्वनादिल। थौंकन्हय्‌पिन्सं अनुसन्धानतय् थें, रिसर्चरतय् थें छुं प्रोजेक्ट कयाः छुं धिबा चाहिँ थाय् थासय् वनाः चाहिँ यानादीगु मखु। थःगु हे स्वेच्छा, स्वःगु हे विवेकं यानादिल। गु वय्कःया छु धाःसा थःगु मातृभूमि, थःगु जातिप्रतिया छगू माया दु। गु चाहिँ छपु बाखं लोप जुइ धइगु हे छगू जातिया चाहिँ चिनारी लोप जुइगु खः धइगु वं ताय्काः यानादिल। थ्व हे कथं वय्कलं नेवाः भाषां, नेपाल भाषा, नेपाःया चाहिँ पुलां बाखं धकाः खुगू संस्करण तक पिकयादिल। गु चाहिँ जिं बाखं उखे दुथ्याः बाखं जक न्यना सइबलय् 80पु मयाक बाखं दु। अले थुलि जक मखु, वय्कलं नेवाःतय्गु अथे जक मखु, नेपाली भाषां नं चाहिँ सफू पिकयादिल। छु धाःसा नेपाःया चाहिँ विभिन्न जाति, विभिन्न चाहिँ संस्कृति देशय् थःथःगु चाहिँ लोक बाखंत दु, अमिगु संरक्षण यायेमाः धकाः वय्कलं नेपाली भाषां नं च्यागू सफू पिकयादिल। अले थुलि जक मखु, झी थनयापिन्त चाहिँ पिने देश देशावरीपति बाखं नं सीकेमाः धकाः नेपाली भाषां, नेवाः भाषां देश देशावरी बाखं, अथे नेपाली भाषां विश्व लोक कथा धकाः थज्याःगु यानादिल। गु वय्कःया बाखंयात गथे याः चाहिँ दन्त्य कथा बाखंयात युनेस्कों चाहिँ वय्कःयात पुरस्कार ब्यूगु दु। अथे वय्कःया The Folklore of Nepal धइपति तसकं हे चर्चित बाखं खः। उ बाखं चाहिँ वनाः चाहिँ वय्कःयात जक छम्ह चाहिँ छु धाःसा लोक बाखं संकलक धकाः मखु, विश्वय् हे नेपाःया बाखंयात अथवा नेपाः धइगु छगू चाहिँ फोकलोर व फोक लिजेन्डया छगू चाहिँ छेँ खः धइपति थज्याःगु चाहिँ म्हसीके बिल। अले वय्कःयाके चाहिँ गु चाहिँ अनुमति कयाः जापानय् नं जापानिज भाषां वय्कलं संकलन यानादीगु बाखं अनुवाद जूगु दु। अथे जर्मन भाषां नं अनुवाद जूगु दु। थुकथं वय्कःया चाहिँ छगू चाहिँ दूरदर्शिता छु धाःसा थःगु भाषायात माया यायेत दया दु, तर थःगु भाषा प्रचार प्रसार यायेत, थःगु संस्कृति प्रचार प्रसार यायेत थःगु भाषा धयाच्वनाः जक मज्यू, मेगु भाषां नं वनेमाः धइगु पति उ इलय् वय्कःया छगू दूरदर्शिता खः। थ्व जुल वय्कःया चाहिँ लोकबाखं, गु चाहिँ लोकबाखं संकलनय् नकतिनि थ्व 300 पु नं मयाक 400, झन्डै 400 पु धइथें थ्यने धुंकल। गुलि चाहिँ वय्कलं गुलि मतलब संकलन जक मखु, उकी चाहिँ आः छम्हस्यां छगू कथं बाखं कनी, ध्वंचलय् बाखं, मेम्हस्यां मेगु कथं कनी। तर उकी थःथम्हं तुं एडिटिङ यानाः, सम्पादन यानाः, ब्वति बहः जुइक, मतलब क्यने बहः जुइक यानाः अझ सफूया रूपय् पिकयादिल। छगू सफू पिकायेत गुलि थाकु, केवल खर्च जक मखु, गुलि मेहनत माः धइगु पति खँ ला छिकपिन्सं, झीसं स्यूगु हे खँ दु। तर वय्कः नकतिनि नं वय्कःया काय् बाजं दिल, गबसं सुंक च्वना। न्ह्याथाय् नं छगू चाहिँ खोजया मिखां स्वयेगु, छगू रिसर्चया मिखां स्वयेगु, थन नं छुं दइ धइगु, ल्वहं छगलय् नं चाहिँ मात्तु मालीगु पति वय्कःया जिज्ञासाया प्रतिफल कथं थुकथं चाहिँ झीत थुलिमछि लोकबाखं जुल। थुलि जक मखु, वय्कः छम्ह बौद्ध विद्वान नं खः। गु चाहिँ झीसं अप्वःस्यां मस्यू, नेपाःया चाहिँ थ्व नेवाः साहित्य सम्बन्धी, भाषा सम्बन्धी दकलय् न्हापां पिने वनाः चाहिँ पेपर प्रेजेन्ट याःम्ह वय्कःया कका धर्मादित्य धर्माचार्य खः। गु इलाहाबादय् जूगु पति छगू चाहिँ पण्डिततय्गु सम्मेलनय् नेपाल भाषा व थ्वया साहित्य धइगु पति पेपर प्रेजेन्ट याःगु पति खः। थ्व चाहिँ कका नाप वय्कः नं झाःगु जुयाच्वन। अले उकिं चाहिँ नं वय्कःयात छगू चाहिँ अनुसन्धान यायेगु प्रति वय्कःयात जिज्ञासा उत्पन्न जूगु जुइमाः। थुलि जक मखु, धर्मादित्यजुं गु चाहिँ पिकयादीगु नेपाल भाषा, बुद्ध धर्म नेपाल भाषा खः, थ्व पत्रिका नं वय्कः मखनय् च्वंच्वना दीबलय्, दरबार स्कुलय् ब्वनेत मखनय् च्वंच्वना दीबलय् मेम्ह कका नाप जानाः गन अन मखं भाय् पिने च्वनाः मीगु तक नं यानादीगु दु। अले थुकिया प्रभाव स्वरूपं थन चाहिँ बुद्धिस्टतय्गु पति गु चाहिँ ट्रेडिसन व कल्चर पिनेपिन्सं नं सीमाः धकाः Buddhist Tradition and Culture of Kathmandu Valley धकाः वय्कलं सफू पिकयादिल। गुकिं यानाः चाहिँ थनयापिं बुद्धिस्टतय्गु झी कल्चरयात प्रभाव चाहिँ पिने तक नं लाकेबिल। थ्व नं वय्कःया कम चाहिँ देन मखु। दकलय् अझ थ्व अलावा ला वय्कः गथे जिं नं धाये नं लोक साहित्य परिषद प्रति तसकं जोशी दु। व ला जिमि नं गुरु खः धकाः वय्कः मचाबलय् कर्णाकरजीथाय् चाहिँ झी गुरुवर सत्यमोहन जोशी अन ब्वं झाइ धकाः वय्कलं नं कनादी। धायेबलय् चाहिँ अले वय्कःया प्रेरणा कथं छु धाःसा, लोक साहित्य ज्या याये धइगु छुं बाखं माले धइगु ला अःपु ज्या मखु धकाः थःम्हस्यां नं अनुभव यानाच्वंगु जुल। अले थज्याःपिन्त उ इलय् तक नं सम्मान यायेगु पति मखु, थ्व मांमरु ज्या यानाच्वंक बाखं न्यं जुइ, गन चाहिँ अन चाहिँ ब्वंकेगु, अन प्रोफेसर जुयाः, अन जुयाः थासय् गन गन वनाः बाखं न्यं, थ्व ज्या मदु धकाः गु चाहिँ मतलब अवहेलना, गु चाहिँ सम्मान प्राप्त यायेगु पति, अन उकी चाहिँ छगू चाहिँ मेपिं थ्व ख्यलय् ज्या याइपिन्त निरुत्साहित मजुइमा, मेपिन्त प्रोत्साहित जुइमा, मेपिन्त सम्मान दयेमा धकाः वय्कलं चाहिँ करुणाकर सिरपाः स्वनादिल। खय्‌त ला वय्कलं यक्व सम्पत्ति दयाः वा चाहिँ दयाः मखु कि थुकी चाहिँ थ्व सिरपालय् ज्या याइपिन्त चाहिँ प्रोत्साहन दयेमा धकाः सिरपाः स्वनादिल। गु सिरपाः चाहिँ आः थन भृगुराम दाइजी वय्कलं प्राप्त यानादिल, अथे भाषा नेवाः प्रेमबहादुरं प्राप्त यानादिल, अथे चाहिँ थन चाहिँ लोकरत्नपिन्सं प्राप्त यानादिल। थुकथं चाहिँ थ्व सिरपाः चाहिँ स्वनादिल। थ्व सिरपाः चाहिँ छु धाःसा लोक साहित्य परिषद, लोक साहित्य परिषदया जि अध्यक्ष जुल। थ्व लोक साहित्य परिषदं ब्यू यानाच्वंगु खः। थ्व धुकूक्वः तक बी धुंकूगु दु। अले आः थ्व छुं ईया लागि छुं ई तिनाच्वंगु दु। आः नं वय्कःया परिवारपिन्सं बचं बियादीगु दु। थ्व हानं सुरु जुइ धकाः थ्व 50,000 तकाया चाहिँ पुरस्कार खः। आः थ्व लोक साहित्य ख्यलय् ज्या याःम्ह छुं व्यक्ति, छुं संस्था, वा छुं प्रोजेक्ट, वा चाहिँ छुं चाहिँ सफूयात ब्यूगु पुरस्कार खः। अन्तय् चाहिँ जिं हानं वय्कःयात लुमंकुसे वय्कःया थुलिमछि कृति झी नेपाःया सम्पदा खः, झीगु सम्पदा खः। थुलिमछि वानावंम्ह वसपोलयात निर्वाण प्राप्त मजू जूसा निर्वाण प्राप्त जुइमा धकाः थौं झीसं कामना याये। अले वय्कःया थौंगु चाहिँ पोस्टर नं पिहां वयाच्वंगु दु। थ्व पोस्टरया निंतिं चाहिँ नली पत्रिकायात लोक साहित्य परिषदपाखें जिं छुं श्रद्धा सुमन कथं 50,000 दां लोक साहित्य परिषदपाखें। थ्व चाहिँ नःलि पत्रिकाया सम्पादकयात जिं लुमंकाच्वना। सुभाय्।